लोग बेटी और दामाद के साथ अपना मड़वा के जगह में जाएंगे, इसीलिए उधर जगह साफ कीजिए। माझे प्रिंसिपल हिकाय फादर जोसेफ आई के विनती के स्वीकार बाई। थोड़े दिन। तो सबसे सुंदर बात है कि हमार कलिसिया में धर्म आयो और आबा कर बहुत बड़ रेस्पॉन्सिबिलिटी, दायित्व, गुरुत्व है। हमरे ढेर बेर उमान के भुलाए जाइला। तो आई इस सुंदर मौका में जे मन बाहरे रोड में गेट में खड़ा है ताने गेट के छोड़ा भीतरे बहुत सारे रवरे मन लगी जगह है ना। आई जाब गीत गोटे यदि गायक पाते गावा। तेरी महिमा प्रभु मैं गाऊंगा, तेरी महिमा, तेरी महिमा प्रभु मैं गाऊंगा, तेरी महिमा। पेड़ों के मैना के संग गाऊंगा, कोकिला संग गाऊंगा, पेड़ों के मैना तेरे प्रभु कृपा इनको दीजे, आशीष तेरी कृपा। थी कोई यार पट्टी मन के अनुरोध करम यदि यहाँ लग गीत मन के शुरू करवाए। आ जाओ तुम लोग भी आ जाओ जब देखते हो। हमार बुजुर्ग हवे लगिया रौरे मन के सबके सुनाए रहे तो है, लेकिन हमरे तैयार हो के अब एखन। घर परिवार के शुरुआत कर दिले। इकर पच्छे पच्छे काका काकी बड़ा बड़ी ओकर पच्छे मामा मामर ताले के पच्छे दूर दूरांतर हमार रिश्तेदार ओकर पच्छे हमार गाँव अमन। तो है लेकिन आवाप और लेकिन हमार पांच मन बैठाए उमर के तनिकुन दर्शन करके जाओ। धन्यवाद। जेकर से रौरे मन के भजन लगिन राइट साइड भीतरे बटे लेफ्ट साइड भीतरे बटे जाके लगिन अनुरोध करल जात है। बोले रौरे मन उ बटे गति करब बरतिया मन।